प्रणाम, जय जोहार। आप सबके लिए आपके बल्लू एक खुशखबरी लेके आए, जो कि 19 सितंबर को बहुत ऐतिहासिक मूवी रिलीज होने वाला है, बलिदानी राजा गुरु बालक दास। जी हाँ, जेकर शौर्य के गाथा, वीरता के कहानी आप सब सुने हव, तो बिल्कुल वही मूवी लेके आत हे। बहुत बहुत आभार, धन्यवाद। जे आर सोनी जी प्रोड्यूसर हे, जेन ह अतका सुघर मूवी ला बनाए हे, जेन एक शौर्य के कहानी, वीर गाथा के कहानी, परम पूज्य गुरु घासीदास बाबा जी के बेटा गुरु बालक दास जी के जीवन आधारित कहानी हे। तो समस्त मानव जगत ला मोर निवेदन हे कि बिल्कुल एक बार अपन समय निकाल के ये मूवी ला देखा, जो कि आपके नजदीकी सिनेमा घर में 19 सितंबर को लग जही। तो बलिदानी राजा गुरु बालक दास जी के मूवी आप सब देखा और अपन जीवन धन्य करा। ओकर शौर्य के गाथा के कहानी, वीरता के कहानी आप सब देखो, जेला हम सुनत आथन, ओला प्रत्यक्ष रूप से हमन देखबो टाकीज में। तो बिल्कुल 19 सितंबर को जाना है सब ला। जय।